आए भैया हम जितेश दीवाना पूरा भोजपुरिया समाज के गोर छू के गोर लगा तारी। हमारा पहला एल्बम ग्रैमी स्टूडियो दाजपुर से होकर जा रहा बा, जिनका रिकॉर्डिस्ट अरविंद भैया निराला जी बानी, राजन भैया बानी, हमारे गुरु समान जगमोहन ब्यास जी, मनोजर ब्यास जी, कलाकार सहयोगी मदन जी, धर्मेंद्र जी, मणिभूषण जी, मिथिलेश जी, राजेश जी, दीपक जी के सहयोग मिल रहा बा। लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब बढ़ाई। दिन पर दिन कोरोना बढ़ता, मौत के आंकड़ा चढ़ता, मौत के आंकड़ा चढ़ता। दिन पर दिन कोरोना बढ़ता, मौत के आंकड़ा चढ़ता। ऐसा नहीं बीमारी हो ऐसा हो भइल महामारी हा, ए राजा हो भइल महामारी हा, राजा हो भइल महामारी हा, महामारी चाइना से निकलल बीमारी, पूरा मचल हाहाकारी। अमेरिका भारत कई देश के बनाई दिले भिखारी। चाइना से निकलल बीमारी, पूरा मचल हाहाकारी। लोगावा के बिगड़ल बा जातरा हो, देशवा पर आइल बा खतरा हो। कइले अत्याचारी हो ऐसा हो भइल महामारी हो, ए राजा हो भइल महामारी हो। राजा हो भइल महामारी हा, राजा हो भइल महामारी हा। देश के मजदूरबा मारल जाता बेकसूरबा। राइटर मनी अमृत लिखले, गुरु जगमोहन जी से सीखले। रोवता रे देश के मजदूरबा मारल जाता बेकसूरबा। गावता रे जितेश दीवाना हो, बात मान हमर सजनावा हो, सजनावा हो, सजनावा हो। करत बरियारी हो ऐसा हो भइल महामारी